अरे आबे, आबे, आबे गा। ये दे, देखे, सब्बो झन अपन अपन काम में लग गे हे। मोहिच ला बेरा हो गे काते। आज तो मालकिन दाई मोला अब्बड़ झर्राही, अब्बड़ गारी देही गा। देखे, 7 ले 8 बज गे, अभी ले काम में नइ गे हंव। का करहूं संगवारी, एक बीता पेट हरे, कमाहूं त खाहूं नहीं, कइसे चलही गुजारा ह? एही ल तो कथे, का कथे? मोला कइसे देखथव? एही ल तो कथे संगवारी हो, पेट के नाम जग रीता, पेट के नाम जग रीता, अउ संझा खाए बिहने रीता। त एक काम करथंव, चलथंव मालकिन दाई करा काम में। गरीबदास, ते अभी आथस गा? हव मालकिन दाई। गरीबदास, तोला कइसे लेट होगे गरीबदास? मोला केहे मालकिन दाई? हाँ गरीबदास। मैं ह अपन बेटा सन फोनेच में गोठियात रहेंव मालकिन दाई। गरीबदास, तोर बेटा सन ते फोन में गोठियात रहे। गरीबदास, ले का भाई तोर बेटा सन में गोठियात रहे? बात एक ठन हे गरीबदास। एक ठन हे? गरीबदास। हाँ मालकिन दाई। घड़ी ला ते देख ले गरीबदास। ओहो। 8 ऊपर 9 बजे बर जावत हे। हाँ, हाँ। अउ वहाँ जा तिहार बार के दिन हे। ये घर दुवार ला देख ले, कइसे काड़ी कचरा में बोजाय हे गरीबदास। सही बात हे मालकिन दाई। गरीबदास, घर के बुता काम ह सुबह सुबह नइ होय, तब तक घर ह घर असन नइ लागे, नइ लागे मालकिन दाई। गरीबदास, हाँ। ये झाड़ू ला पकड़ ले, पकड़ के पूरा सफाई में लग जा गरीबदास। बन जाही मालकिन दाई। गरीबदास, मैं कनी अंदर ती जात हूँ, चाह पानी के व्यवस्था करहूँ गा। मालकिन दाई, हाँ। चाय पानी के बात करे मालकिन दाई। हाँ, गरीबदास। मालकिन दाई, महूं बिहनिया के निकले हंव मालकिन दाई। आई। महूं ल कनी चाय पी ले के झुलुक लागत हे मालकिन दाई। गरीबदास, तोला चाय पी के झुलुक लागे हे, त ओकर बर फिकर मत कर, मैं तुरंत जात हंव अउ तुरंत तोर बर चाय धर के आवत हंव गा। बन जाही मालकिन दाई। चलो दीदी हो, तेकर ले तो मालकिन दाई के अतका बड़े, अतका बड़े, अतका बड़े घर हे जी कि सियान आदमी के ना कनिहा कुबड़ा घला टूट जाही। फेर का करहूं, कमाहूं त खाहूं, त काम तो करे लागहीच। एक काम करथंव, झाड़ू ला लगा लेथंव। हाँ, गरीबदास! गरीबदास, तोला बचपन से बुढ़ापा होगे गरीबदास, लेकिन अभी तक तोला झाड़ू मारे के तौर तरीका मालूम नहीं गरीबदास। अइसे मुनीम, त झाड़ू कइसे मारथे मुनीम? अरे झाड़ू तो ते, उहू, उहू, उहू। गरीबदास। हाँ मुनीम। व्यवस्था हे बेटा? व्यवस्था हावे ना मुनीम। बिराजो। गरीबदास। हाँ मुनीम। व्यवस्था में का रखे हो बेटा? हावे ना, राखे हंव कागज के। ये दे। ओ। अबे ते माचिस आगी। आगी नहीं, माचिस हे, माचिस। हाँ, हाँ, वइसने। गरीबदास। हाँ मुनीम। कहत लागे, एरिया के ठाकुर बलवंत सिंह के नौकर हन गरीबदास। हाँ, बात तो सही हे मुनीम। लेकिन आज तक हमला नौकर के दर्जा नहीं दिस गरीबदास। एक भाई, एक बेटा के समान हमर इज्जत सम्मान करिस गरीबदास। हाँ मुनीम। सबसे पहले ये बता गरीबदास, ऑफिस साफ होगे? ऑफिस के बात करे मुनीम, ऑफिस तो सफा साफ होगे मुनीम। अगर ऑफिस साफ होगे, तो ते बाहर बैठ के ड्यूटी कर गरीबदास, मैं अंदर में जाके फाइल चेक करथों। अगर कहूँ ठाकुर एक बात बोल दिस, मुंशी कहाँ करके, तो बोल दे अंदर में फाइल चेक कर रहा है। बन जाही मुनीम। जाओ गरीबदास, बाहर बैठ के ड्यूटी करो। हाँ, हाँ। बाप रे, बाप रे, बाप रे। वास्तव में बड़े आदमी मन ला घला, अरे पैसा कौड़ी कैसे रखना, ये भी तौर तरीका मालूम नहीं है। अरे पैसा कौड़ी ऐसे रखे है, जानो मानो कागज के टुकड़ा है। लेकिन नहीं मुंशी, अगर ये पैसा ला पकड़बे मुंशी, तो मालामाल हो जाबे, मालामाल। लेकिन नहीं, अगर कहूँ ठाकुर ला पता चल गे कि ये पैसा ला मुंशी पकड़े हे करके, तो मोर सर ला काट के फुटबॉल समान खेल दिही। लेकिन नहीं दोस्त, ऑफिस के अंदर त अकेला मुंशी हे, बाहर बैठ के गरीब ड्यूटी करत हे। अगर ये पैसा ला पकड़बे मुंशी, त ऐशो आराम के जिंदगी करबे। अब मोर बाई कहे रहिसे कि देख मुंशी देख, आज तोला ठाकुर के घर में काम करत 25 साल हो गे, लेकिन आज तक ते मोर बर कोनो चीज नहीं ले रहेस। मैं अपन बाई से वादा करे हूँ, अरे बाई, जिस दिन मेरे हाथ में पैसा आ जाएगा, उस दिन तेरे लिए ऐसा चीज लूंगा, ऐसा चीज लूंगा, ताकि आज तक ये नांगिन बहरा के मेरे अपन बाई मन बर नी ले हे। अभी 10,000 रुपए के मेरे बाई के लिए क्या लूंगा मालूम है? एकदम चिकचिकाती, एकदम लुकबुकाती, मेरे बाई के लिए 5 मीटर चड्डी नाड़ा लूंगा। अरे कहाँ त लगे एरिया के ठाकुर बलवंत सिंह। अरे बलवंत सिंह के नाम से पूरा इलाका के आदमी डरथे। लेकिन कुछ दिन के लिए विदेश चल गे रहे हों, त मुंशी ले बोले रहे हों कि मुंशी, मेरे आते तक के मेरे ऑफिस के कारोबार संभाल के रखना करके। अरे जा करके देखना चाहिए कि मुंशी क्या कर रहा है। अब ते मोर सामने में बीड़ी पियत हस हरामखोर। गलती हो गे मालिक, सियान आदमी, एक कन झिलुप लागे रहिस मालिक। गरीबदास। हाँ मालिक। दोबारा अइसे करहू तो नौकरी से भगा दूँ। सही करो मालिक। गरीबदास। हाँ मालिक। और मुंशी कहाँ है? मुंशी के बात करे मालिक? हाँ। वो तो अंदर फाइल चेक करत हे मालिक। अच्छा, हाँ तो मालिक। मुंशी अंदर में फाइल चेक करे? हाँ मालिक। गरीबदास, सही ढंग के ड्यूटी बजाना बेटा। हाँ, हाँ मालिक। वाह बेटा मुंशी। अरे ठाकुर बलवंत सिंह मैं नहीं, बल्कि ठाकुर बलवंत सिंह ये मुंशी है, ये आराम से ड्यूटी बजा रहा है, इसका भी मजा चढ़ाना पड़ेगा। मुंशी, अरे वो मुंशी, अरे वो मुंशी, हरामखोर, दोबारा कोई हरकत हो तो नौकरी से भगा दूँ। नहीं मालिक, मोला नौकरी ले बाहर मत निकालो मालिक, मोर नान नान डौकी हे। अरे भाई, अरे बोने का भी तजुर्बा मालूम नहीं है तेरे को। अरे वो मुंशी। हाँ मालिक। अरे कुछ व्यवस्था है रे? आप बैठो मालिक। अच्छा वो मुंशी। हाँ मालिक। तुम ये तो बताओ कि हमारा ऑफिस के कारोबार कैसा चल रहा है मुंशी? ते ऑफिस के कारोबार के बारे में पूछे मालिक? अरे हाँ, हाँ मुंशी। आज ये गाँव के मन तोर मुंह में थूकत हे। मुंशी। हाँ मालिक। ऐसे हमसे कौन सा भूल हो गई मुंशी? मालिक, ये गरीब जनता तोर घर बनी करिस। ठीक। अरे खून पसीना करिस। हाँ। आज इंकर मन के पैसा कौड़ी नहीं दे पाए, तोर आरती उतारही का? अच्छा, तो ऐसा बात है। ऐसा करो मुंशी, तिजोरी से पैसा निकालो और जितना भी काम करे उनका पैसा बंटवारा कर दो। ठीक है मालिक। मालिक, तिजोरी में पैसा नहीं है मालिक। मतलब हमारे घर से चोरी। मुंशी। हाँ मालिक। तुम ये तो बताओ, कोई शक, कोई शंका रे? ते शंका वाला बात करे मालिक। हाँ। आज तोर घर मोला काम करत 25 साल हो गे। अरे हाँ मुंशी। अरे बाहर से अंदर आइस, लेकिन अंदर से बाहर नहीं गिस मालिक। हाँ। मैं सबसे पहले बार बोले गरीबदास ला। अच्छा। कि गरीबदास, ऑफिस साफ कर करके। ठीक। ये पूरा चाल गरीबदास के मालिक। अरे वो मुंशी। हाँ मालिक। पकड़ के ले आ हरामखोर गरीबदास ला। काय मालिक? गरीबदास। हाँ मालिक। हमारे घर में बहुत बड़ा अनहोनी हो गे गरीबदास। अनहोनी हो गे? काय अनहोनी हो गे मालिक? गरीबदास। हाँ मालिक। हमारे घर से चोरी हो गे गरीबदास। चोरी हो गे? चोरी के बारे में मैं नहीं जानों मालिक। गरीबदास। हाँ मालिक। तुम ये तो बताओ कि ऑफिस के अंदर में बाहर से कौन आदमी आइस का? कोई नहीं आइस मालिक। गरीबदास। हाँ मालिक। आज सबसे पहले ऑफिस कौन साफ करिस? ऑफिस के बात करे मालिक, ऑफिस ला तो मैं अरे हरामखोर! जब ये ऑफिस के अंदर में बाहर से कोनो आदमी नहीं आइस, त तिजोरी के पैसा उड़ के चले गे का? अरे ओ मुंशी। हाँ मालिक। जब तक के हरामखोर गरीब दास चोरी के सच्चाई साबित नइ करे, लगा कोड़ा हरामखोर ला। ठीक है मालिक। गरीब दास, तैं साफ साफ बता दे गरीब दास, चोरी कोन करिस गरीब दास? चोरी के बारे में मैं नहीं जानों मुनीम। हे गरीब दास! ये मोर कोनो प्रश्न जवाब नइ हे गरीब दास। तैं साफ साफ बता गरीब दास, चोरी कोन करिस गरीब दास? चोरी के बारे में मैं कुछू नहीं जानों मुनीम। गरीब दास! वाह गरीब दास वाह! आज तैं एक बीता पेट बर दर दर भटकत रहे गरीब दास। लेकिन ये गरीब दास, काबर एक बीता पेट बर दर दर भटके करके? अरे आज तोला मालिक के घर में नौकर लगाएंव, लेकिन तैं जेन थाली में खाए गरीब दास, वो थाली में छेद करे गरीब दास। अरे जेन ठाकुर मैं अपन बाप समझत रहेंव, अरे जेन ठाकुर मैं अपन भगवान समझत रहेंव, ओकर घर चोरी करके बहुत बड़ा गलती करे गरीब दास। अरे ओ मुंशी, अरे हरामखोर, तू पागल गे का रे बेवकूफ? अरे मेरे को मारता है रे मुंशी। तैं काबर सोक सम खुसरते? अरे हरामखोर, तेरे को देखना चाहिए ना। अरे मेरा आँखी कान दिखता है दादा, इसका आँखी कान नहीं ना। अरे ओ मुंशी, लगाओ ये हरामखोर गरीब दास को। गरीब दास। हाँ मुनीम। तोला लास्ट बार पूछत हों गरीब दास, चोरी कोन करिस गरीब दास? चोरी के बारे में मैं कुछू नहीं जानों मुनीम। कुछू नहीं जानों। गरीब दास, तैं उठ जा गरीब दास। गरीब दास। हाँ, आज ऐसे का गलती करे, काबर तोला मार पड़थे गरीब दास? मालकिन दाई। हाँ गरीब दास। मैं 10 साल हो गे तोर दुआरी में काम करत हंव मालकिन दाई। हाँ गरीब दास। आज तक चोरी के बारे में कुछू नहीं जाने हंव मालकिन दाई। अब आज तोर घर में चोरी के इल्जाम लगा के मोला मारपीट करत हे मालकिन दाई, मारपीट करत हे। गरीब दास। हाँ मालकिन दाई। आज तोला चोरी के इल्जाम लगा के आज तोला मारपीट करत गरीब दास। हाँ मालकिन दाई। गरीब दास, तोर आदत ला मैं अच्छा तरीका से जानत हंव गरीब दास, कि तैं चोरी नहीं कर सकस गरीब दास। गरीब दास, एक जगह से खड़े रह, मैं मालिक से बात करत हंव गरीब दास। ये मालिक। अरे बेवकूफ, अरे पहले पहले से कुछ के कुछ बोलता रहता है। तो तैं नहीं कहता, मैं का करूं? कस वो, आज ये गरीब ह का के काबर मरवावत हव? अरे ओ ठकराइन, हाँ? अरे पता नहीं कि हरामखोर गरीब दास का चीज करे। का करे ते? अरे हमार घर से चोरी करे, चोरी। का? ये गरीब दास ला चोरी करे कहिथस वो? 10 साल हो गे रोटी करके जोड़त रहत हे राजा, चोरी नहीं कर सके मालिक। अरे ओ ठकराइन, अरे तोला अपन के पति पर विश्वास नहीं है और ये दो कौड़ी के नौकर गरीब दास पर विश्वास होथे। ठाकुर, तैं कहि देबे ये जग ह मान जाही का वो? जब तक कोनो बात के सबूत हे तो मैं माने बर तैयार नहीं हंव वो। अच्छा, तो सबूत चाहिए? अरे सबूत चाहिए? अरे ओ मुंशी। हाँ, मालिक। बताओ इसको सबूत। चल मेरे साथ। अरे, तैं कहाँ जात हस रे? तैं कहाँ जात हस? त दुनों को निकलो किस का हो? तोला शरम नहीं लागे रे बठवा? सबूत कहत हंव, सबूत। सबूत? ऐसे कोई नहीं बोलती। देखा था। ठाकुर, ये घर में कितना परिवार है? ये घर में पांच परिवार है। अब पांच परिवार में से एक झन ऊपर शक है। एक झन ऊपर शक है, वो कौन है? तो डौका। अरे हरामखोर। सही बात ला बोलत हे बहिनी मुंशी, वो गलत बात ला नहीं बोले। घर के संपत्ति तैं बर्बाद करत हस, बेचारा गरीब ला दोष देत हस, तैं अच्छा नहीं करस। एक दिन पछताबे, पछताबे। ये ठकराइन, बहुत भाषणबाजी हो, यहाँ तुम चले जाओ। त तैं कइसे करथस ते मेरे? तैं कइसे करथस? त वो धक्का ते धक्का, दुनों को काबर धक्का इसको? आई, आई, आई। वो तोला कहाँ धक्का हे? वो तो मोला धक्का हे रे। वो तोला धक्का हे? तब? अरे रे रे, मैं हवा में पेलायो का वो? तोर नास होय ते। ये ठाकुर, मैं तोर घर लुगरा चपक के नहीं आय हंव वो, मैं सुघर बाजा मोहरी में आय हंव। ये घर ले मैं मरे निकलहूं। ये घर ले मरे निकलहूं मगर जियत निकलहूं, ये का बाबू के बेटी हे वो। ये ठकुराइन। का होगे? ते काकर बेटी अस? एक बाप के एक ठन बेटी। ये घर ले ते मरे निकलबे। हाँ। फेर जियत कभू नहीं निकलस। नहीं निकलन। अउ बहिर बर टप कइसे करबे? अरे वो मुंशी। हाँ, मालिक। अभी तक के हरामखोर गरीबदास दरवाजा में गिड़गिड़ात हे, यहाँ से धक्का मार के भगा हरामखोर ला। ठीक हे मालिक। गरीबदास। का हे मुनीम? ते जैसे अपन बोरिया बिस्तर बांध के रह गरीबदास, ते वैसे अपन बोरिया बिस्तर पकड़ अउ यहाँ से दफा हो जा गरीबदास, वही में तोर भलाई हे। मुनीम, एक बीता पेट ला काबर मारत हस मुनीम? पापी, हत्यारा, दुश्मन, चोट्टा, आज तैं चोरी करके कथस, एक बीता पेट ला झन मार करके। अरे का तैं मुंशी से गिड़गिड़ा के माफी मांगथस गरीबदास? अरे ठाकुर के चरण में जा अउ माफी मांग, वही तोर भलाई हे। जा गरीबदास, जा। वाह बेटा गरीबदास, अरे चोरी करके बताथस कि मालिक चोरी नहीं करे हों करके। नहीं करे हों मालिक, मैं चोरी नहीं करे हों। यहाँ से तुम चले जाओ गरीबदास, वही में तुम्हारा भलाई है। नहीं मालिक, मैं जब तक चोरी के इल्जाम के, मैं दूध के दूध, पानी के पानी नहीं होही, तब तक तोर अंगना नहीं जाओं। अच्छा, तो तैं ये ठाकुर से चैलेंज करत हस। अरे जा, चल यहाँ से भाग। अरे वो मुंशी। हाँ, मालिक। अरे चोरी के सच्चाई पता चल गे। अरे सच्चाई पता चल गे। अरे चलो यही बहाने कई ऐसे ऐसे जगह जाएंगे, एक से एक चीज खाएंगे पिएंगे, खूब ऐशो आराम करेंगे। मालिक, यहाँ तक कुकरी, बोकरा, मछली, ये सब खात खात असकट लग गे। अरे बहुत खाया रे। यहाँ तक 12 अंडा भी असकट लग गे। अरे हाँ मुंशी। लेकिन इस बार 12 अंडा नहीं खाएंगे। अरे क्या खाएंगे? इस बार 13 अंडा कुकुर खाएंगे। अरे चुप! अरे कुत्ता मनुष्य खाने योग्य नहीं है। चलो मालिक, कोई अच्छा सा चीज दे। चले मुंशी। हे भगवान, आज सच्चाई अउ ईमानदारी से काम करने वाले मनखे के कोई अहमियत नहीं हे। सच्चाई ला सच्चाई नहीं जाने आज के मनखे हा। हे भगवान, आज मैं जाओं ते कहाँ जाओं? एक झन मोर बेटा हे दीपक, वहू ह शहर में पढ़े ल गे हे। अपन दुख ला सुनाओं ते कोन ला सुनाओं? एक झन हे मोर पटेल भाई, ओकरे करा जाहूँ, अपन मुखारबिंद से अपन दुख ला बता लेहूँ, अपन दुख ला गोहरा लेहूँ, अपन दुख ला गोहरा। पटेल भैया। कइसे आना होथे गरीबदास? सुनत हस पटेल भाई? हाँ। बेटा के मोला सुरता आवत हे पटेल भाई। लइका के सुरता लागत हे भैया। हाँ भाई। ले खबर कर दूं भैया जी। फोन करके ओला बुला लेबे पटेल भाई। हाँ भैया। आही ते कहि देबे मोर लाल ला। हाँ। कि तोर बाबूजी ह डोरी अउ हंसिया ला धर के खेत मेर गे हे, कहि देबे भाई। हाँ भैया। कहि देबे पटेल भाई। हाँ, बता दो भैया। बर गे रहेंव रायपुर, लेकिन पता नहीं कि हमर यहाँ बाबूजी पर अइसे का मुसीबत आ गे कि पटेल कका के हाथ ले फोन लगा के घर बुलाए हे। अरे जाए बर तो जावत हों, पर रास्ता बहुत लंबा, अकेला चले म तो मोला बोर लग जाही। अरे एकर से अच्छा कुछ गुनगुनाते हुए चलों, ताकि रास्ता भी कट जाही अउ मोर मनोरंजन भी हो जाही। सावन के झूलन, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। घर तो पहुंच गेंव, लेकिन देखथों घर म ताला लगे हे। पता नहीं कि बाबूजी गे कहाँ होही। अइसे तो कभू नहीं होय संगवारी। अरे जब भी मैं घर में आंव, मोर बाबूजी मोर इंतजार करत घर के मुहाटी में या तो गली के चौराहा में बइठ के इंतजार करे। लेकिन आज बाबूजी गे कहाँ होही? अरे कोई बात नहीं, चलथों पटेल कका के घर तरफ, पता लगाथों बाबूजी ला। फूलों कांटों ने, फूलों कांटों ने मुझको रुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। पटेल कका। कोन दीपा? पाँव परत हों कका। आशीर्वाद। कका। हाँ। हमर यहाँ बाबूजी ला देखेस का गा? आय बर तो आय रिहिस हाबे गा। कहत रिहिस हाबे कि लइका घर में आ जाही भाई, त मैं हंसिया अउ डोरी ला धर के खेत डहर जात हों, उही तहन भेज देबे, अइसे कहिके कहत रिहिस हाबे गा। अइसे? हाँ। पटेल कका, ये मोर बैग ला तुंहर यहाँ छोड़ देथों अउ मोर बाबूजी से मिले बर मैं खेत डहन जावत हों कका। ले बन जाही भाई। लगथे कि बाबूजी मोर इंतजार करत करत थक गे अउ थक के खेत के पार में बइठे आराम करत हे। चलथों, आवाज लगाथों बाबूजी ला। बाबूजी, बाबूजी, ओ बाबूजी! अरे, आज अइसे बाबूजी ला हो का गे? अइसे लगथे कि बाबूजी कोई गहरी सोच में डूबे हे, पर कोई बात में नहीं। अरे, पास में जाकर देखों कि बाबूजी करत का हे। पाँव परत हों बाबूजी। दीपक, तैं आगे लाल, तैं आगे बेटा, तैं आगे। हाँ बाबूजी, मैं आ गेंव बाबूजी। हाँ लेकिन बेटा। तोला मोर से का काम आगे कि पटेल कका के हाथ ले फोन लगा के घर बुलाय हस? हे भगवान, वही ला तो मैं बइठे बइठे सोचत रहेंव। बलाय बर तो अपन बेटा ला बला डारे हों, फेर ओला बताहूँ ते का बताहूँ? यही बताहूँ कि तोर आज बाबूजी ला चोरी के इल्जाम लगा के घर से निकाल दिस। कइसे बताहूँ एला? फेर बताय तो पड़ही। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। बेटा, आज तैं जानत हस ना कि मैं ठाकुर के घर में काम करत रहेंव तेला? बाबूजी, अरे जब मैं छोटे रहेंव, तब से तैं ठाकुर के घर में काम करथस। अरे ओला मैं नइ जानों बाबूजी। बेटा। हाँ। आज वही ठाकुर हे बेटा, ओकर घर में पैसा के चोरी होइस त ओकर इल्जाम में मोला घर ले निकाल दिस। मोला घर ले निकाल दिस रे, मोला घर ले निकाल दिस। का बाबूजी, तैं अउ चोरी? अरे काबर मजाक करथस बाबूजी? मैं सच कहत हँव बेटा, मजाक नइ करत हँव, मैं सच कहत हँव। त तैं सही में चोरी करे हस? नहीं। वास्तविक में तैं चोरी करे हस? अरे नहीं मोर लाल। अरे चोरी तैं नइ त का मैं करे हँव? वाह बाबूजी वाह। अरे एकर मतलब आज तक के तैं मोला चोरी कर कर के पढ़ाय हस। बाबूजी, अरे इही ला कहि दे रहिते कि बेटा आज तोला पढ़ाय के मोर पास में शक्ति नहीं हे। अरे मैं पढ़ई ला छोड़ देतेंव बाबूजी, लेकिन आज तैं मोला चोरी कर कर के पढ़ाय हस। वाह बाबूजी वाह, अरे तोर जइसे बाबूजी ला तो धिक्कार हे। नहीं बेटा, आज ते काबर धिक्कारत हस रे? मैं चोरी नहीं करे हंव बेटा, मैं चोरी नहीं करे हंव। बाबूजी, अरे बचपन ले तो माँ के मुख ला नहीं देखे हंव, पर माँ कहव या बाप, मैं तोला मानत रहेंव। लेकिन आज ते मोला कोई गली, कोई मोहल्ला, कोई चौक में मुख दिखाए के काबिल नहीं छोड़े। अरे सोच, सोच, काली बर गली में निकलहूं, लोगन देख के कही, वही दे, चोर के बेटा आवत हे। अरे मोर आत्मा ला कइसे लागही सोचे हस? वाह बाबूजी वाह। अरे तोर जइसे बाबूजी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना। नहीं दीपक। हाँ, अउ एक बात कान दे के सुन ले बाबूजी, आज के बाद, आज के बाद तोर मोर रिश्ता खतम। नहीं, का बोलत हस बेटा? आज अपन बाबू ला अइसे कहत हस रे, अपन बाप के दिल ला काबर दुखात हस बेटा? का इही दिन देखे बर मैं तोला नान कन रेहेंव तेन ले तक बड़ बढ़ाएंव। जइसन खाहूं केहे वइसन तोला खवाएंव। जहां जाहूं केहे उहां तोला भेजेंव। जइसन पहनहूं केहे वइसन तोला पहनाएंव। खुद भूखा रह के तोला खाना खवाएंव। अउ आज ते अपन बाबूजी ला अइसन सोचत हस ओकर बारे में। बेटा दीपक, एक ठन हाड़ी कस सीता हस ते, तोर बर तो ये दुनिया में जीयत रहेंव लाल। अब तहीं मोर सन रिश्ता तोड़त हस, ते मैं जी के का करहूं? बेटा, मैं तोर नाम लेके कहीं जहर खा के आत्महत्या कर लूं। मैं चोरी नहीं करेंव बेटा। नहीं बाबूजी, नहीं बाबूजी। अरे मोर से गलती हो गे ते मोला माफी दे दे बाबूजी। उठ जा बेटा, उठ जा रे। बाबूजी। हाँ। त ते सही में चोरी नहीं करे हस? नहीं करे हंव बेटा। कोई बात नहीं बाबूजी, जब ते चोरी नहीं करे हस, ते महूं तोर बेटा। अरे यार, तोर चरण के कसम खा के कहत हंव, जब तक कि असली चोर के पता नहीं लगाहूं, अरे दूध के दूध अउ पानी के पानी नहीं करहूं, ये घर में मैं दोबारा आंव नहीं बाबू। नहीं बेटा, ठाकुर बड़े आदमी हे, तोला कहीं कुछ हो जाही त। नहीं बाबूजी। झन जा बेटा। अइसे मत सोच। बेटा। तन के रहत ले बेटा, तैं हर कमाए रे लाला। माटी के कारजा चुकाना, ये मोर लाला, माटी के कारजा चुकाना। तन के रहत ले बेटा, हर कमाए रे लाला, माटी के कारजा चुकाना। ये मोर लाला, माटी के कारजा चुकाना। बेटा दीपक, आज मैं सियान हो गे हंव बेटा। आज ते मोर सेवा ल बजा लेबे बेटा, सेवा ल बजा लेबे। बाबूजी, ते फिकर मत कर बाबूजी। आज के बाद तोला काकरो अंगना, काकरो दुआरी में जाके काम करे के कोई जरूरत नहीं बाबूजी। आज ये तोर बेटा कमाए के लायक हो गे, मैं तोला कमा कमा के पोस लूहूं बाबूजी। चल बाबूजी, घर जाबो। चोला तोर माटी हे गा, काया तोर माटी हे गा, चोला तोर माटी हे गा, काया तोर माटी हे गा। इस धरती